ई ना हवे इनको नाम अजीत हो। अगर ई अजीत भैया ना हवे तो कौन सार अजीत पैसा दिले हमारा नाम पर ना तो अगर आ गए तो हम मान जाए अजीत चौधरी के सार बा ना वैले तो हम बुझब कि तू ही सार कहल हमारा। अजीत हई बड़े अजीत भाई हमारा एगो छोट बबुआ हमें बड़ी जिदिया हमें प्रेम जमुआ मन पर तनी नाचे में मिस्टेक कर देलस तई कहत रह देख ले तोर खून चूस जाए। अरे जमुआ कहत भाई खून चूसही कर लो। दो चार दिन पहले कहेला खून भइल ऐसा ही जूली एक दिन नाचे तली एक दिन का परसों के बात था आ तनी मुर्की मारे में गड़बड़ा गईली और बिन भैया कहत रह देखा जूली देखो मारे लगो मारब यहाँ के तो खीस में कहते कि मारे लगो। जूली कहली कि चुप रह तू अगर मारे में ठीक रही तो बेंजू वाले से हमारे बाबा के परीक्षा लोग कही हम तारा के ना कहब लेकिन तू हमरा के ना कहलो ई सरवा ई चली भाई हमें लोग कही तन बतौले हो सरवा के शब्द ना प्रयोग कर चाहिए लड़का हो सरवा के शब्द हमरा कहला चिरकिया वाला के चिरकिया भाई देखो तू हमरा के तू कहला कि लंगाड़ा सरवा तारा कहे चाहिए गीत गाना आइल बारो लंगाड़ा सरवा का देखो रे सरवा ते हो पीले बड़े का गीत गाना आइल बारो चुप रह मिल गेलो हम जानता नहीं। देखो लंगाड़ा का मत देखो लो देखे के बात है सरवान हरा के देखो ऐसे कहता कि 3 गो के जवाब 3 गो से देवे के तू कहता 3 गो के जवाब 3 गो से दे दियाई बबुआ 3 गो से दिया है कहला 4 गो से मत दे पोलियो मरले बा कामयाब नहीं खे ना तारा हमारा पर विजेता बने को होई 3 गो गावत नहीं तो 3 गो के जवाब 4 गो सजी हो एकदम विजेता हो जाए। और हमारा 3 गो के जवाब 3 गो से देनी है ना अब की रहुआ 3 गो के जवाब हम 1 गो से देब अपना अपना 1 गो से 2 गो बरी रखब 1 गो से देब 1 गो से और सही जानता नहीं सादा नहीं खे हेंगा पागल खाना में एगो लव लेटर गइल पागल खाना में एगो लव लेटर गइल आ उ सौदे रहे अजी हेंगा सादा रहे तो एगो पगला कहता का त दूसर का पगला कहता कि रे हंसता रे ई सौदे बा कहल के चुप रह राय रहला तो लिख के आवेला प्रेमिका से झगड़ा चलता बोल चल बन बा सौदे में भूल जाए बता सुमरन शॉर्टकट 3 गो गोलन एगो उड़ान बातर लंगड़ा सरवा आइल त बाउ जोर बोलो कॉलर रहले जय ही उनका के कहनी घरे कॉलर संजय के वो सरवा कहत रहो बताई शब्द के प्रयोग वही मुहे भैया कहता रहो संजय तू मौसा भी कहेलो कब को पी लेला तो भैयो कहे लगल कौन रिश्ता बा हम नहीं जानत तारा ऐसा कहे के चाहिए इतना सुंदर गौनई होती है कितना सुंदर लयदार जुटल बड़े बाकी ई सरवा शब्द के प्रयोग कइले हां अजीत बाबू इनका को हम ना कहो ई सरवा शब्द के प्रयोग कइले हम अजीत का ना कहो। अच्छा हमारा के लोग कही अजीत बाबू के लंगड़ा सरवा पुहर बोलले होई तो तारा के निम्नो तो कही तो ई थोड़े कहले अजीत जी निमन गौनी हो ए बाबू लंगड़ा सरवा पुहरो गाव तलन अजीतवा सरवा बोल निमन गौलस लोग कही हम तारा के ना कहब लेकिन तू हमरा के ना कहलो ई सरवा ई चली भाई हमें लोग कही तन बतौले हो सरवा के शब्द ना प्रयोग कर चाहिए लड़का हो सरवा के शब्द हमरा कहला चिरकिया वाला के चिरकिया भाई देखो तू हमरा के तू कहला कि लंगाड़ा सरवा तारा कहे चाहिए गीत गाना आइल बारो लंगाड़ा सरवा का देखो रे सरवा ते हो पीले बड़े का गीत गाना आइल बारो चुप रह मिल गेलो हम जानता नहीं। देखो लंगाड़ा का मत देखो लो देखे के बात है सरवान हरा के देखो एक आंख नहीं खे तो वो मंजिल देख ली तो टोवर डुक जाई हनुमान जी के एकदम सही जगह तनको पूछे के ना पड़े
का जाने कौन भगवान ओकरा के चिक्षु राख दिले बड़े कि ऑटोमेटिक जोहत पहुंच जाई। कहाँ रोके के बाद कहाँ 2-4 फाइट मार के रंग भी के चल देवे के बाद फगुआ बना के उहे जान। तीसरा गीत गाय जब कहले बड़े अजीत की 3 गो के जवाब इशारा गलती रहलो ऐसे कहता कि 3 गो के जवाब 3 गो से देवे के तू कहता 3 गो के जवाब 3 गो से दे दियाई बबुआ इने को दिया है कहला 4 गो से मत दे। पोलियो मरले बा कामयाब नहीं खे ना तारा हमारा पर विजेता बने को होई 3 गो गाओ तनी तो 3 गो के जवाब 4 गो से जी हो एकदम विजेता हो जाई। यहाँ का पोलियो बताहर करिए एकदम तहारा विजेता बने के बाद केहू ना कही एको दो गाना सुना दिए अगर ऊपर ना बढ़िया माइक पर एकदम विजेता हो जाई। करिया का रीड से का गावत नहीं। एक दिन सुदर्शन यादव से गौ नहीं रहे तो कहले कि हम साइड सॉन्ग गाए। हम कहीं तो हम मनियो कैसे साइडे सॉन्ग गाइब जाए। साइड सॉन्ग हाँ देखी ना क्वेश्चन होता है उड़ाउरो हो जाए। तो 40 मिनट का समय बा ते का मतलब कि 3-3 गो गीत हो तो 40 मिनट हो जाए। ते गो हो गई बा और हमारा 3 गो के जवाब 3 गो से देनी है ना। अब की रहुआ 3 गो के जवाब हम 1 गो से देव अपना अपना 1 गो से 2 गो बड़ी रकम 1 गो से देव 1 गो से एक वही से तोड़ मारब जा। अजीत एहू गाँव लेता तो मजा लोग लेता। पिछला साल लोग गाड़ी गैंग बदल रहे के रहे बन ना करा पड़ल। धर्म संस्थापक मुकेश लोथा एक जना रहले कौन संस्थापक भइल बड़े ना बताए चौधरी जी ना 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 बाबा श्री श्री 1008 अरुण अलबेला जी कुंवर जी का चेला पसवान स्टार बहुत फिजुल कदर रहा है काम। तो भाई अब ए द्वार पर फालतू कोई बता लोग रोक दी रहो कौनो चीज मुलायम से कहबो न चल जाई। अजीत भाई हमरा के बहुत बहुत पुरस्कार देनी अतः यह जिला में उतना बड़का हम कारखाना ना देखल रहे कारखाने बाबू खड़े ट्रक ढुक जाई जान कि 2 गो एक बेर में बहुत बड़ गेट बा। अजीत भाई का हार्दिक शुभकामना करते हैं जा। अजीत हई बड़े अजीत भाई हमारा एगो छोट बबुआ हमें बड़ी जिदिया हमें प्रेम जमुआ मंच पर तनी नाचे में मिस्टेक कर देहलस तई कहत रह के देख ले तोर खून चूस जाए। अरे जमुआ कहते भाई खून चूसाई कर लो 2-4 दिन पहले कहेला खूने खून भई रह लस्सी के काम दीत अब चूसाई के बात कुछ देर रोकी औरी भाई अच्छा मैं अश्लील को नहीं हो पर खून चूसा कर कुछ दिन रोक जाई पहले खून बढ़ल खून निकलवा पड़ल अरे आज खून चूसे कहता नहीं 2-4 दिन पहले कहती खून भइल अपन अपन कला बा। ललन सिंह के साला साहब अरविंद सिंह जी केने बनी कहाँ घर रहो बाजितपुर घर हो दुलरुआ सार है यहाँ के। तो हमारा ललन भैया उपेंद्र भैया नगेंद्र भैया भाइये नु हैं लोग अरे वहाँ सबके सार हैं तो हमरो कुछ लगबे न करो लागत हो कब हमारा दिमाग में नहीं गीत याद बा बाकी गोड़गोड़ गाओ तले हाँ 5 बेर देनी हाँ लंगड़ पहन गाओ तले एक बेर देनी है और बेर अपन बहुत डिस्टर्ब रहनी है इनके गोड़ लागत रही। हाँ भाई तो सब कुछ कहल जाला पर्दा में अजीत देखो लइका लो आइल बाप हमार कुछ फैन 2-4 गो आइल लो बके तो सब तोहरे फैन बालो 2-4 गो फुट बताओ हम बिगाड़ब ना नु अजीत के गो भतीजा बा परसों हमू घर नहीं आए कहते के बड़का पापा अजीत अंकल से कहीं ना मर बियाह कर कहूँ अरे अरे के हमें हम बानी नु अगले साल तोर बियाह हो बाकी बियाह लायक उम्र बेटा बाना ना तू बुला
ब्याह लायक उमल हो गइल बा कहीं कैसे जानला हो कैसे कहता कि पहले सर्दी हुई तो नेटा ऊपर से गिरत ल हाँ अब नेटा दूसरा जगह से गिरा हम हटी ले बाकी दूसरा जगह पर एक कुल जगह पर मत हटी रस मनोरंजन करो हंसी मजाक करो चली रस्तवे भुला गंदगी मत फैला जगह पिछला बार भइल रहे हमनी के इज्जत बा भाई तो हमारा सब बड़ बेइज्जता के हो ना तोहरो लाइसेंस बनिए गेल बा तोहरो ही नहीं कि ड्राइविंग लाइसेंस बनल नहीं के ओकरे रोटी खाता जा हमनी के ऐसा करा कि घर के लोग निश्चिंत से सूते अब बताओ तोहरो में 3 गो चेला आइल बालो चला हम कौन जना माला पहनाओ खड़ा भइले ना पहनाइलो ऐसे कि खड़ा होके कभी लूर नहीं खाओ लोग भूख चला हवा सा संजय शराबी को बाड़े क्यों बेचारू सरवन तारा कुछ ना बोलो लाज नहीं खेला तब तुम ना बोले तो ही सुमिरन रोक दो हला सारे मैं कहता का स्टॉप मरला फुल स्टॉप कोमा ना सारे जगत को कर दे पुनीता हे राम सीता हमें कुल पर ना ध्यान दिल कि आज ओजन दे के कहल कि सारे तो हम कने को हम कहीं जवाब ए जी तू ही हवा ही ते तू ही मन मीता तहरे से हार होना तहरे से जीता लेकिन रौरा बताई हाँ सारे जगत को कर दे पुनीता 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 तई हम बना के ना कहनी है ना ई गावल जला सारे जगत को कर दे पुनीता हे राम सीता तरुआ बना के गाव तनी कि तू ही हवा हित भगवान के हित कहल जाला वो दुनिया के मालिक के दुनिया के मालिक के हित कहल जाला वो हित ना हो या हितकारी हो हित ना हो हमारा मालिक की मोबाइल धरा गइल बा पकड़ा कौन है खाली भगवान से मनावनो कि तार मोबाइल धराई बा अगर तू धराई रही तो का होए देह ना बची मार के पुरपुरवे फोड़ देते सर सबसे बेसी तो सर्व साउंड हल्ला कैले भाई खाली नया बाजता गीत हमने में पब्लिक हल्ला करले तब तू कहे हल्ला करता अब आज हमनी के विमल भैया निमन सुधारला लेखा भइल बनी जा तो ई दिमाग खराब कैले भाई एक चलते बिगड़ जाइला जा हमने के सुमिरन वंदना निमन भइल आइबे कोई आ निमन होखे के भी चाही काहे कि घर परिवार के बीच में ही प्रोग्राम होता होते बा अब तो देखत तनी कि माता बहन लोग के भी संख्या बगल में हो गई तो अब निमन ना होई तो कब निमन हो बड़ा ही तो तू अब एगो सार बनी उपेंद्र सिंह जी के अरविंद सिंह तो यहाँ के बानी तो हम कहनी है अब वहाँ के बना के अपना से कागज पर लिख के कि अपना से 100 रुपया बगली में से लेके अपना से लिख के कि उपेंद्र जी के सार बनी एगो अजीत चौधरी जी तो अजीत नाम के खाली एगो अजीत भैया हमारे बारे अजीत भैया रउआ ना है तो जब रउरा ना है तो किन सार पैसा दिलो सार कर बोलाई अब कौन सार 100 रुपया दिले हैं फोटो खींचो ई ना होवे इनको ना अजीत हो अगर ई अजीत भैया ना होवे तो कौन सार अजीत पैसा दिले हमारा नाम पर आ ना तो अगर आ गइले तो हम मान जाए कि अजीत चौधरी के सार बा आ ना वइले तो हम बुझब कि तू ही सार कहल हमारा हम रउआ के सार न की कह अगर ना वही है तो हम जानब कि तू ही सार हमरा के कहल तो बोलाइयो सारा के हम आखी देखो का लंगड़ भाई कुछ अजीत भैया हमरा के पुरस्कार दिले बानी कहनी कि दोनों भाई के नाम पर पुरस्कार बा तो यहाँ के ना है उस अजीत सर के बोलाए आ गइले तो ठीक बा आ ना वइले तो तू ही सारे का मतलब कहल अब देखल चाहता नहीं जग बिगड़ गइल ना अभी तो बनत ही बिगड़ल नहीं के ये अरविंद सर हो अब छोड़ दे छोड़ दा कि भैया का अंडरवियर धकर रही
ये अरविंद सिंह सर वाले हैं यहाँ के अरविंद सर हैं अब अजीत सर के बोलाई के अब वो अजीत सर के बोलाई बोलाई कुछ गब गब बोल दे फ्री के मैं कब क्या बात कदूरिम जी नाचत रही बेजाए हाँ हम कहने की तर खून चूस जाए चूस जाई तई कादू कहली कि चुप रही जब चूसई करे तो 2-3 दिन पहले कहले रहती ढेर मिले ऐसा ही जूली एक दिन नाचत रही एक दिन का परसों के बात था आ तनी मुर्की मारे में गड़बड़ा गईली और बिन बेकत रह देखा जूली देखो मारे लगो मारब यहाँ के तो खीस में कहते कि मारे लगो जूली कहली कि चुप रह चुप रह तू अगर मारे में ठीक रही तो बेंजू वाले से हमारे बाबा के परीक्षा हमार मार रही वाला दिल्ली गोल बा तू अगर मारे में ठीक रही तो बेंजू वाले से मारे बाबा के परीक्षा हां दू ताला प कुलुफिया ला कहलस